मोर जान बर काजल लेना हे ना, होठ के लाली ना, पाउडर लेना हे जी मोर जान बर। या, अभी ले मोर दाढ़ी मन पाक गे का रे? यहाँ दे, सफेद सफेद दिखत हे। हाँ, अभी 16 साल के हस गा, कहाँ तोर दाढ़ी पाकही? 40 से 45 साल हो गे, त दाढ़ी नहीं पाकही, कहाथस ते? गजब बेइज्जती है। अरे, वो दिन लेडीज आय रिहिस नहीं हमर दुकान में, ते ले त गुड्डू, फोटो खींच तो किहिस हे। अउ वो दिन अउ पैसा निकाले ल आइस एक झन लेडीज हे ना, ते ले त बहू, मोर पैसा निकाल दे किहिस हे। त ये सब चीज ला सुन के ना, मोर 16 साल के लड़का असन फीलिंग होथे, जाने? अभी त नानचक लइका हस गा, आंगनबाड़ी में काली तोर भर्ती करे ले। 16 साल के हंव फीलिंग होवत हे का, शरम ह नहीं लागय तोला? काली के भी बता देन चाचा, एक झन लेडीज बोलिस तेला। बता जी करेला, का बोलिस तेला? काली आय रिहिस ना चाची, ले न बाबा, फोटो खींच ना, बड़ बेर हो गे किहिस। ना चाचा, ओसने किहिस ना बिचारी हा, ले न अंकल, मोर फोटो खींच के।